चल, बने बैठ ना। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? हम उम्मीद करत हन कि आप मन स्वस्थ हो, मस्त। मस्त हो। तो संगवारी हो, आप मन हा सोचत हो कि इतना बड़े पार्सल में का है इसे करके, तो हमन हा दिखाबो। और संगवारी हो, हमन दो जगह से शॉपिंग करे हन, बेस्ट प्राइस वॉलमार्ट फ्लिपकार्ट से, और दूसरा रिलायंस सुपर बाजार से, है ना? हाँ। तो बताबो हमन हा कि कौन सा अच्छा है, कौन सा नहीं, है ना? काकर रेट अच्छा है और काकर रेट नहीं है, एला बताबो। और आप मन भी बताओ कि आप मन ला कौन से ज्यादा अच्छा लगथे, आप मन अगर शॉपिंग करथव तो। तो संगवारी शुरू करथन, जिहाँ बेस्ट प्राइस में लेने हो ना, वहाँ से स्टार्ट करथन। तो ये बेस्ट प्राइस के डिब्बा हरे और एमा जितना भी सामान है, मैं उठा के दिखा तो यहाँ एमा पूरा सामान है रिलायंस से, एला ओती कर, ता एला पहले दिखाथन खोल के। संगवारी हो, खोलथन एमा का हे, त एकर अंदर में सामान हे, तो एला उलर लेथन। यहाँ ले, रुक जा, एमा नीचे निकाल के। देख सको, इतना सारा सामान है, उलर लेथन। उलर। तो संगवारी हो, सबसे पहले लेहन, तहूँ बतावा जाबो, ठीक है? तो सबसे पहले लेहन ए टोस्ट ला, जेन हा 70 रुपया के पड़े रहिस हे एक ठोका, अउ एमा थोड़ा डिस्काउंट हो हेवय। देखे ले लागही, मैं बाद में लिख लिख के बता दूँ जगह, ये देख सकत हो। पर बहुत झन इंटरेस्ट रहिथे इसने ग्रॉसरी सामान ले देखे बर, राशन सामान ले देखे बर, तेकर नाम से मैं वीडियो ले बनावत हँव, अउ पता भी चल जाही कि कामा सस्ता है, कामा नहीं है तेला। वाले बिस्किट ला ले रहेन, जेन हा थोड़ा सस्ता पड़े रहिस हे। ये वाला। ये ना महंगा वाला है, 30-40 वाले हरे जैसे लगते हैं महंगी है। 28 वाला है। 28 वाला हरे। अउ ये ना 14 वाला हरे, ठीक है। अउ ना ये जगह रेट ला लिख दूँ कि उहाँ कतना पड़े तेला। अउ इसमें हार्ट वाला ले रहे हैं बिस्किट। रेड बुल 104 रुपये पड़ रही संगवारी हो एक ठो। अउ 25, 130 बेचथे ले दुकान में, 104 रुपये पड़ रही। हाँ, ये ला कहूँ 12 ठन ले ज्यादा लेते संगवारी हो तो 98 रुपये पड़ती जे। हाँ, अउ इही छ रिलायंस में कतना पड़त तेला बता। रिलायंस में एक ठो 100 रुपये। 100 रुपया। जब मतलब कि कतनो, मतलब कि चार ठो लेबे ता। हाँ। नहीं, एक ठन में भी 100। चार ठो लेबे ता 100, 100। अउ एक दू ठो ले, अच्छा, दू ठो लेबे ता? दू ठो नहीं रहिस, चार ठो। चार ठन के रहिस ना, तो मतलब कि ये जगह देख सकते हो, एकदम ज्यादा लेबे ता 98 रुपये पड़त हे, अउ यहाँ चारे ठन लेबे ता 100 रुपया। हाँ, बड़े दुकान है, जैसे दुकान उकान है, सामान उमान बेचत है, तो थोक में बहुत अच्छा प्राइस है, बढ़िया है, फायदा है, वहाँ जा सकते हैं। हाँ, अउ जैसे हमन मन बर ठीक नहीं है। हाँ, कुछ सामान वामान लेना है तो रिलायंस मॉल बाजार ठीक है। हाँ, अउ डी मार्ट ठीक है बे, हमन मन के लिए डी मार्ट रिलायंस ठीक है। अउ ना बाकी जेकर मन के बहुत बड़े थोक के दुकान है ना, ओकर मन बर ये फ्लिपकार्ट वॉलमार्ट ठीक है बे। हाँ। अउ का बाद में ये वाला चिप्स, ये वाला चिप्स, थोड़ा सा बिजी संगवारी हो साइड बस मेरी या चल दी नहीं आवत, रिलायंस के टाइम I वो हा। ओकर बाद कुरकुरे ले रहे हैं वहाँ से, और ये वाला चिप्स ले रहे हैं, और ये वाला ना साबुन है भाई, ये है ना 10-10 रुपया वाला हरे, और ये है पड़िस हे भाई 9-9 रुपया वहाँ, 9 रुपया। और सेम है रिलायंस में कम पड़त हे, लेकिन 10 वाला नहीं रहा है, लेकिन ना वहाँ ज़्यादा डिस्काउंट रहिथे रिलायंस में, वॉलमार्ट में नहीं है डिस्काउंट ज़्यादा। और ये ब्रेड ले रहे हैं, एकर याद नहीं है, सब ला लिख दूँ रेट मला, ठीक है। और ये हार्पिक बड़े वाला हरे हा, कितना लीटर के तो पता नहीं। ओकर बाद वॉशिंग मशीन बर ले हूँ एरियल के लिक्विड। हाँ, ये में रहिस संगवारी हो, एकर एमआरपी है बे, एकर एमआरपी है 237 रुपया, तो वहाँ पड़िस हे 210 रुपया। और सेम चीज हा, यहाँ ना 200 रुपया पड़त रहिस रिलायंस में, बेस्ट प्राइस में पड़िस 210 और रिलायंस में 200, तो 10 रुपया के तो फर्क हो गए। जबकि वॉलमार्ट, फ्लिपकार्ट और बेस्ट प्राइस एके ठन के नाम है तीनों हा, तो वहाँ सस्ता पड़ना रहिस हे, है ना, लेकिन पड़त हे हमला रिलायंस में, ये है सस्ता। बाकी बहुत ज्यादा जेकर मन के दुकान है ना संगवारी हो, बहुत सामान बिकथे एक दिन में बहुत बहुत ज्यादा, तेकर मन बर ज्यादा बेस्ट है। अगर छोटे दुकान है ना, ओकर मन बर भी नहीं है बेस्ट। बाद ये हाइड एंड सीक के ना बिस्किट ले हन, और ये ना रिलायंस में कम पड़त रहिस हे, और ओमा ऑफर रहिस हे ज्यादा, मतलब दो ठो लेबे तो एक ठो फ्री रहिस हे, और ये मा ना सिर्फ 10-15 रुपया डिस्काउंट रहिस हे। तो मैं थोड़े से सामान ले हन संगवारी हो, जब देखे हूँ तो, और ज्यादा ले रहिते हूँ, लेकिन फिर वहाँ रेट हा अच्छा नहीं लगिस हे मोला, तो रिलायंस में सस्ता मिलही तो वहाँ से ले लूँ, ऐसे करके नहीं लिया मैं ज्यादा। हाँ, ये हैंड वॉशर है, और जबकि ये है डबल में ना, डबल में 180 रुपये पड़त रहिस, दू ठो रहिस ता, और ना एक ठो में 90 पड़त हे, और ना यही छा रिलायंस में 140 और 150 में डबल आ जाथे। लेकिन देखो कितना ज्यादा फर्क है, मतलब कि अगर हमन हा अकेला अपन घर बर ले जाबो ना सामान ला, त जैसे बाहर के दुकान में मिलथे ना, वैसने ही रेट में वहाँ मिलही, मतलब कि अउ एकदम अच्छा डिस्काउंट नहीं मिले, लेकिन रिलायंस, डी मार्ट मन में बहुत ज्यादा अच्छा डिस्काउंट मिल जाथे। अउ जिम जैम के बिस्किट ले हवा, अउ ये कुछ ऐसे केक हरे हा, ये भी। अउ ये वाला भी ले रहे, दो तीन ठो खा रहे हैं, एकदम टेस्टी लगथे। वहाँ ले हव पॉपकॉर्न, ये वाला पॉपकॉर्न है ना, वहाँ नहीं रहिस हे, 24 रुपया के हरे है पॉपकॉर्न हा। नहीं रहिस हे रिलायंस में, तेकर नाम से ना मैं वहाँ से ले हव, काबर कि रिलायंस में जावत रहता हूँ ना, तो ये वाला देखा नहीं कभी कभी भी, तो फिर ना वहीं से ले ले हव एला। ओकर बाद ले हव संगवारी विम बार, और ये है ना 29 रुपया का, सिर्फ 28 रुपया पड़िस हे, 1 रुपया बस डिस्काउंट, तो कोई मतलब के नहीं है। ओकर बाद चौकोस ले हव वहाँ, और ये दो ले हव पॉपकॉर्न, और संगवारी वहाँ ले हव फेस वॉश, जेन हा ना मतलब कि एवरयूथ के मैं यूज करता, लेकिन वो हा नहीं मिलिस हे। तो संगवारी हो, वहाँ ना मतलब कि एवरयूथ के नहीं रहिस, त जॉय के ले हव, चल ट्राई कर लेते हैं इसे करके। और ये वाला दिखा है। हाँ, ओला दिखा। और कंफर्म नहीं रहिस ना कि एकदम रिलायंस जाना है इसे करके, है ना? टाइम नहीं रहिस हे, तो यही फिर भर जाबो इसे रहिस हे। हाँ, लेकिन बाकी हर दिन एक यहाँ से रिलायंस से खरीदी करन। हाँ, एक बार यहाँ देखथन कि देखे रहते हैं तो वहाँ चल दे। हाँ। फिर एक बार बाद में दिखा। मतलब कि अगर अच्छा लगता तो हमेशा वहीं जाते हैं ना, पता चल गई कि अच्छा नहीं है। एक कहाँ पे अच्छा, रिलायंस के, और रिलायंस एला ज्यादा पसंद है तो ओकर सामान ला दिखा। चल दिखा, ये लो घर, देखिए सब इतना सारा है हाल। एमा राशन सामान ज्यादा है, वहाँ राशन सामान बहुत ज्यादा है। शक्कर। अउ एकर रेट मन पूरा मोला मालूम है ना। अउ ये 42 रुपया रिलायंस में पड़त है, अउ उहाँ ना 45 रुपया रहिस हे, देख तो। हाँ। उहाँ 45 रहिस हे, उहाँ 42, अउ ना डिस्काउंट में 41.5 रुपया पड़े है। तो वो ले हव मैं, हाँ। ये राहेर दाल। 3.5 किलो। हाँ, अउ ये राहेर दाल 155 रुपए किलो। हाँ, 155 ना, उहाँ 167 रहिस हे, बेस्ट प्राइस में। त उहाँ नी लेन, मैं जानत हूँ, यहाँ सस्ता मिलथे ऐसे करके। तो और एक नंबर है दाल। हाँ, एक नंबर एकदम रिफाइंड दाल है, मतलब एको कन कचरा उचरा बिल्कुल भी नहीं रहा है। तो एला ले हव 3 किलो। साबुन दाना। साबुन दाना भी एकदम अच्छा है, क्वालिटी में अच्छा रहिथे उहाँ के। और डीमार्ट है ना, बहुत दूर हो जाथे करके मैं ले जा संगवारी वहाँ। और पोहा थोड़ा सा ये काबर कि खराब हो जाथे, ज्यादा मन पोहा नहीं खावन। चाय पत्ती अग्नि। हाँ, अग्नि चाय पत्ती एकर रेट ला बतावत हूँ आप मतलब। ये 200 के हरे, ये शायद ना मोला 150 पड़े ऐसे लगथे। कंफर्म याद नहीं आवत मोला, काबर कि एला जल्दी में ले हव ना, एकर ना रेट लिखे हव संगवारी हो, के किलो का रेट लिखे हव। 1 किलो के हरे संगवारी हो। हाँ, बॉर्नवीटा ले हव ओकर बाद। बहुत मोला खाए के मन। लेस, 30 रुपया के कन, 5-5 रुपया ले ला, काबर ले है? एला मिले हा? अरे, जात जात रास्ता में खाए बर ले लेते हैं। अच्छा, इमे डर आगे, काबर कि मोर 5 वाला मिला नहीं। अउ उहाँ लेस नहीं रहिस हे, मतलब पीला लेस नहीं रहिस हे, हाँ। ये पॉपकॉर्न। पॉपकॉर्न है, 10 वाला हरे, जे 9 रुपये पड़थे, 9 रुपये पड़थे उहाँ, अच्छा सस्ता है उहाँ। अउ ये दिल वाला, बड़े वाला, उहाँ छोटे वाला रहिस हे, तो बड़े वाला है। अउ ये हरे जूस संगवारी हो, बी नेचुरल के, अउ ए ह पड़े हे 140 में दो ठो, मतलब बाय वन गेट वन फ्री रहिस हे, तो 140 में दो ठो पड़े हे, मतलब कि 70 रुपये में दो ठो। तो आप मन बताओ खुद कि मतलब कि एकर मन के पूरा रेट याद है, उहाँ जाते रहिथन तेकर नाम से ना, अउ उहाँ पहली बार के ना बड़े जन रहिस हे, लेकिन कुछ भी समझ में नहीं आय, रेट ही मन ह अच्छा नहीं है, बिल्कुल भी अच्छा नहीं है, बिल्कुल मोर ख्याल से हमर मन बर ठीक नहीं है, है ना? ते का बोलथस? हाँ, मजेदार नहीं है, रिलायंस ठीक। हाँ, अउ आम भी ले हन उहाँ चुस्की आम, वो अच्छा रहिस ना, लेकिन कलिंदर ले ना, वो पके नहीं रहिस हे अंदर से। चल ठीक है, जात हूँ संगवारी हो, मोर टाइम हो गए। हाँ, अब संगवारी हो देख सकत हो, अतना का सामान ले हवन, अउ ना मैं कुछ कुछ ला भुला गेंव, काबर कि मैं इहाँ ले हूँ ऐसे कर करके, फिर टाइम भी नहीं रहिस, तो मैं कुछ कुछ सामान ला नहीं ले पाएंव। बाकी अउ कभी जाबो त लेबो। अउ बाकी अब तो हर बार वहीं से शॉपिंग करना है मोला। अब मैं बाकी कभी नहीं जांव दादा, हाथ जोड़त हूँ, बेस्ट प्राइस के कभू नहीं जांव इहाँ। चलो संगवारी, जगह समाप्त करत हन। कैसे लागिस वीडियो कमेंट करके जरूर से बताओ। ये मतलब कि रिव्यू वीडियो भी समझ सकत हो आप, है ना, कौन ज्यादा अच्छा है ना। तो सबसे अच्छा रिलायंस है और डीमार्ट है, दोनों अच्छा है, दोनों एकदम बेस्ट है। और बेस्ट प्राइस वॉलमार्ट, फ्लिपकार्ट एक एक ठन के नाम हरे, वो नहीं है अच्छा हमर मन बर भाई। बड़े बड़े दुकान वाले मन बस बर अच्छा है, और बाकी हमर मन के लिए ठीक नहीं है। हमर मन के लिए ठीक डीमार्ट और रिलायंस है भाई। और बाकी बिग बाजार तो बंद हो गए है भाई, रायपुर में, है ना। तो चलो संगवारी, कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताहू। और आज के वीडियो ला इही जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।